प्यारे भाई और बहन मन, आइज हमार शिक्षा के विषय ही के संत जोसेफ के साल। संत पापा फ्रांसिस 8 दिसंबर 2020 से 8 दिसंबर 2021 तक के समय के जोसेफ के साल घोषणा कर हैं और यह आधार में हमार लगिन ये छोट पुस्तिका पोप फ्रांसिस लिख हैं, जकर नाम ही के "Patris Corde with a Father's Heart"। तो ये पुस्तक के आधार में मैं रौरे मान के उकर शिक्षा के पता खोजाता हूँ। सबसे पहले चलो, हमने देखा बाइबल में जोसेफ के बारे का लिखा है। उत्पत्ति ग्रंथ में हमरे मन पढ़ीला, याकूब के 12 बेटा रहला, जोसेफ के ठाव होएला 11वां स्थान और 12वां बेटा रहे बेंजामिन, सबसे छोट। और याकूब अपन बेटा जोसेफ के बहुत प्यार करत रहलक और ओकर भाई मन के हिसगा कर लें और उके हेड़पेचा कर लें कहब और उके किनारे भी कर दिला, ऐसे कि उके व्यापारी मन के हाथ में भी उके बेच दिला। लेकिन ईश्वर के योजना अलगा रहलक। ईश्वर उकर जरिए से याकूब के परिवार और इसराइली मन के वो उद्धार कर लें, मुक्ति दिलाए, कारण कि जोसेफ मिस्र देश में फराव राजा के राज दरबार में एक बड़ आदमी बन गलक और से कारण से वो उकर भूमिका चाहे उकर काम ईश्वर के नज़र में बहुत बेस रहलक। नया नियम में हमरे जोसेफ के बारे पाविला लुकस और मतियस के सुसमाचार में। खैर, उमन भी बगरा नहीं लिखा है, लेकिन कुछ लिखा है और सभी मन हमरे जानिला, जोसेफ एक बढ़ई रहलक, एक न्यायी आबा रहलक और उ ईमानदार रहलक। इतना कुन हमरे जानकारी पाविला। और सुसमाचार में भी यीशु क्रिस्त के 12 साल के पाछे जोसेफ के बारे बगरा चाहे लिखल नाखे हैं प्राय। तेउले हमरे दुयो बात के हमरे जोड़ दाब होले, पुराना नियम के जोसेफ, नया नियम के जोसेफ, जे कुंवारी मरियम के आदमी रहलक, पति रहलक, ओकर संगे विश्वास के दृष्टि से हमरे कहा मिलेला जुलेला। तो चलो, हमरे एखन देखब ई साल के बारे में उकर का लेखे घोषणा करल जाहे। हमरे मन सबे जानिला, कलिसिया में 19 मार्च के सन जोसेफ के पर्व मनाल जाएला और उ दिन जोसेफ कुंवारी मरियम के पति ही कहें, ओकर शुद्ध बर पति ही कहें, कहे कि हमरे ओके मनाइला। तो ई गोटेक पर्व है के। फिर हमरे 1 तारीख मई महीना में मनाइला, जे वर्कर मन केर, कमैया मन केर वो रक्षक शांत ही कह के। कलिसिया में 1870 ईस्वी में संत पापा पीयूष नावा घोषणा कर लाए कि संत जोसेफ पूरा कलिसिया के रक्षक शांत होवे कह के और उके हमरे मनाते आवा थे। लेकिन उके आगे बढ़ के संत पापा जॉन पॉल दूसरा 1979 साल में घोषणा कर लाए कि संत जोसेफ मुक्तिदाता के कहब रक्षक हिकाएं और संत पापा बेनेडिक्ट 16वां संत जोसेफ के बारे कहलाएं कि वो एक नंबर काम करिया हिकाएं ईश्वर के दाखबारी में। यही लेखे अलग अलग हिसाब से हमरे देखिला। और भी हमार कलिसिया के जो कैटेकिज्म पुस्तक है, हुआ संत जोसेफ के बारे ये कहल जाए कि वो भला मरण के रक्षक, चाहे भला मरण पावे के लगिन उकटिन हमरे के विनती करे के चाही। यही लेके हमरे बात मान के सुनीला और ये सब बात मान हमरे के संत जोसेफ के बारे में जानकारी देवेला। चलो, हमरे एखन देखब ई संत पापा का लगिन के घोषणा कर संत जोसेफ के साल में साल कह के। संत जोसेफ के साल घोषणा करला यही लगिन कि वो देखलाएं। एखन हमरे देखाती 2 साल से हमार बीच में कोरोना महामारी फैल जाहे और इकर विरुद्ध में चाहे इके जीत पावे के लगिन हमार बीच में जरूर डॉक्टर मान, नर्स मान और बड़ बड़ ऐसे ऑफिसर मन, चाहे राजनीति आदमी मन करत हैं काम। लेकिन उकर अलावा हमरे देखा होले छोट से छोट दर्जा के, चाहे छोट से छोट आदमी मन भी बहुत सहयोग कर रहे हैं। जैसे जेमन एम्बुलेंस के ड्राइवर ही कहें, चाहे हॉस्पिटल जेमन साफ सुथरा कराए ना, चाहे इसने छोट छोट ढंग से ढेर आदमी मन ये महामारी के जीते के लगिन अपन हिसाब से योगदान दे हैं। उमन बगरा अपन बारे पब्लिसिटी नहीं कर रहे हैं, लेकिन उमन काम कर रहे हैं, करते आवत हैं और हमने एखन देखा थे। तो संत पापा फ्रांसिस ये बात के देखलाएँ और कहलाएँ कि ई दुनिया में हर एक आदमी के अपन अपन स्थान है और एक जन बगरा नी गुठिया के भी, चुपचाप रह के भी अपन कर्तव्य के, अपन काम के सही हिसाब से करे परी तो वो समाज लगिन बेसिक है। सेहे कारण से इस समय के जे परिस्थिति है, ओकर आधार में वो भी जोसेफ के जोड़ दिला है। जोसेफ परिवार में बगरा नहीं गुठिया है, हमरे कोनो के गुठिया के नहीं सुनीला, सुसमाचार में भी वैसे लिखल नाखे, लेकिन उकर काम रहलक सब खने ईश्वर के योजना के सहयोग देवे और ईश्वर के इच्छा अनुसार ईश्वर के जैसन कहना है से लिखे वो करते गलक, काम के करते गलक। तो हे लिखे संत जोसेफ गोटेक काम करिया आदमी ही कहें, परिश्रमी ही कहें, लेकिन वो अपन बड़ी करके नहीं, लेकिन चुपचाप से और अपन अनुसार वो काम मान के करते गए। से लगिन संत जोसेफ के हमरे देखिला वो ईमानदार आबा ही कहें, वो कठिन प्यार है परिवार लगिन और वो मेहनत कर लाए, अपन मेहनत से परिवार के पोसलाए। ये लिखे उकर गुण मान के हमरे देखे पड़ा थी। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, हमरे देखा बोले इकर गुण मान, चाहे इकर जे स्वभाव है, हमार लगिन सीखे के बात है के, हमार लगिन ध्यान देवे के बात है के। हमरे उकर बारे में ये छोट पुस्तक में पढ़े परब। ये अंग्रेजी में आहे, एखन तक अनुवाद तो नहीं हो है, शायद पछे ले हुई, लेकिन ये छोट पुस्तक में बहुत अच्छा ढंग से संत जोसेफ के चरित्र, उकर काम और कैसे वो विश्वास में सहयोग कर लाए, वो सब बखान करल जा है। और ये पुस्तक के शीर्षक दिया जा है "विथ ए फादर्स हार्ट", माने एक आबा के दिल से जे भावना, चाहे जे सोच आवेला, ओके वो कही रहा है। से कारण से उसने है ये पुस्तक के शीर्षक के दिया है। एखन हमरे मन देखाब, चाहे मैं बताके जात हूँ, ये संत जोसेफ हमार लगिन यानी पारिवारिक जीवन में और कलिसिया में जे मन अगुवाई करत हैं, पुरोहित मन, धर्मसंगी मन, बिशप स्वामी, चाहे भाई बहन मन जे मन अगुवाई करे ना, इमन लगिन ई का लखे नमूना है होए परबाए, चाहे नमूना ही कहें। एक तो बात हमरे कहे परब ई पुस्तक के आधार में कि एक जन परिवार में आबा जन्म से नहीं होएला। कहे के मतलब वो जन्म के पाछे हैं वो आबा नहीं होएला, लेकिन एक जन आबा होए के लगिन अपन कर्तव्य के, अपन दायित्व के, अपन रिस्पॉन्सिबिलिटी के कैर के परिवार में देखा के है। यानी वचन से एकला नहीं, चाहे मुंह से एकला नहीं, लेकिन जीवन में, काम में दिखाए का है कैर के कि वो एक आबा ही के एक परिवार में। वो गोटे बात ही के। तले जैसन वो अपन परिवार में कर्तव्य के काम के उठालक, से लेके हमरे सब मन के भी जे मन अगुवाई करा थी अलग अलग स्तर में, पारिवारिक अगुवाई कि कलिसिया में अगुवाई कि कोनो संगठन में अगुवाई, हमरे के संत जोसेफ के भूमिका के खेले के पड़ी। संत जोसेफ जैसन कर लें, से लेके हमरे के भी दूसरा मन के भले लगिन हमरे के त्याग करके, कठिनाई से हमरे के अगुवाई करे के पड़ी। तो एक अच्छा। बाप के कर्तव्य ही के सही हिसाब से अगुवाई करे होक पड़ल। वो अपन कर्तव्य में, विश्वास के जीवन में और दूसरा दूसरा ढंग से वो अगुवाई देख पारे, लेकिन एक आबा के गुण होके चाहिए, वो परिवार में और समाज में अगुवाई करे, दूसरा मन के शिक्षा देवी, दूसरा मन के नमूना देवी, दूसरा मन के बताई। तो यह लिखे गुण मान के हमरे के अपनाए के चाहिए। ये एक दिन में नहीं हुई, लेकिन धीरे धीरे हमरे के करे के है। हमरे मन संत पावलुस के चिट्ठी पढ़ब, 1 कोरिंथ 4 अध्याय 15 में। यहाँ संत पौलुस लिखा है कि जे मन विश्वासी है कहें, जे मन ख्रिस्त में विश्वासी है कहें, उमन के नाम से वो अपने के एक आबा हिसाब से ले जला और उमन के सलाह देवेला। से लेके हमरे भी जे मन छोट बड़ दैतवा लेगी कलिसिया में, हमरे भी वह लिखे ख्रिस्त विश्वासी में लगिन एक आबा के भूमिका चाहे आबा के स्थान ले जिला। से लगिन हमार फर्ज होएला हमरे उमन के अगुवाई देवब और उमन के भलाई के लगिन हमरे मन काम करते जाओ। तो ये सब बात मन हमरे के जरूर प्रेरणा देवी, उत्साह देवी। तो आइज हमरे ये बात मान के सुन ली। एखान जरूर हमरे 2 साल से हमार मान दिल में अशांति आहे कि ढेर मन हमरे नहीं जाना थे का लखा आगे बढ़ाब, कि स्वास्थ्य के हिसाब में कि शिक्षा के आधार में हमारे बीच में उतना जैसे आगे लेके चलात रहे, वैसे नहीं चलाते हैं। लेकिन यदि हमरे विश्वास के आधार में जाप, संत जोसेफ से हमरे मन सीखे के पड़ब। और गोटेक बात, ये संत पापा अपन हिसाब से गोटेक छोट मूर्ति है जके स्लीपिंग जोसेफ का है ना, और स्लीपिंग जोसेफ के अपन सुते के जगह में रखेला और रोज दिन के तकलीफ के छोट छोट कागज में लिख के ओके जिमा देवेला, चाहे वो कठिन विनती करेला और वह आधार में वो रात के निधक जाएला। ये गोटे एक नमूना है कि हमार जीवन के समस्या के, कठिनाई के, कि सब कोनो समस्या के हमरे संत जोसेफ के जरिए से हमरे ईश्वर ठिन समर्पित कर दब। तो इस संत पापा फ्रांसिस भी हमारे लगे बहुत अच्छा नमूना दे हैं। तो प्यारे भाई और बहन मन, ये शिक्षा जरूर हमारे लगे फायदा हुई। एखन हमरे आधा साल तो पार हो गेली जे समय दियाल जाए, लेकिन जे समय बच है, जैसन बानी कलिसिया में, चाहे घरे, चाहे अपन एरिया में, हमरे यह सोच मान के लेके हमरे जिए चले कोशिश करब। ये जरूर ये संत संत जोसेफ हमार लगिन प्रेरणा देवी और संत पापा भी अपन जे संत पापा के पहला मिसा कर लाए, वह 19 तारीख के है चुन लाए। 19 तारीख मार्च महीना 2013 के है चुन लाए और उकर उद्घाटन संत पापा हिसाब से होला और उकर से वो बहुत प्रेरणा पा है। ये बात के भी हमरे जाने के पड़ेला। तो मैं छोट विनती करके एखन आखिरी करबो। हे संत जोसेफ, राउरे हमार मुक्तिदाता के रक्षक है के और राउरे के रक्षा दिली और परिवार के संभ्राली। आज हमरे परिवार चलैया मन के, आबा मन के और धार्मिक अनुष्ठान मन के अगुआ मन के रौर आशीष कृपा देव। रौरे के जरिए से हमरे के ईश्वर आशीष देवाए कि रौरे के जरिए से हमरे मन बुराई से बच के रहब और हमार भी एक दिन बेस मारन हुई, हमरे कृपा के दशा में हमरे ई दुनिया से विदा ले जग परब। ये हमरे विनती करा थी और विनती के माध्यम से हमारा आसरा है कि हमरे रौरे से सीखब और रौरे के प्रेरणा से एक बेस आबा बने के परब। इतना हमरे विनती आई चढ़ा थे। तो विनती के साथ में मैं ई के अंत करात हूँ। रौरे मन के मोर ई शिक्षा के सुने के लगिन धन्यवाद देवत हूँ।